होरमारिन जोहार अरा ओलग्गी। इन्ना नाम बरा ई वीडियो नू कत्था ननोत तो कुँड़ुख़ सब्जेक्ट ही पत्त नू, यानी कि जितना भी झारखंड नू वैकेंसी बरई, जैसे म्हणजे कि अक्कुन सीजीएल ही एग्जाम मन्ने वाला रई, फिर उत्पाद सिपाही वाला भी बरचकी रई, मतलब अदी भी मनो, फिर अक्कुन बरचकी रई बैकलॉग आवो, यानी कि टंकन आवो। तो इबड़ा ता सिलेबस एरा दरम एन जोक पुथी उठवाचका रअदन, मतलब पच्चा पुरखा ख़ीरी गुट्ठी रई, चाहे कुँड़ुख़ लोक साहित्य, ख़ीरी झरिया, उड़ियारा पिंजरा ती मैना एन्ने बेसे, और भी एन्ने ख़ीरी अरा डंडी पुथी ती पच्चा पच्चा एके ती एग्जाम नू मेन्ता मिंजकी रई, यानी कि क्वेश्चन मिंजकी रई, अबड़ा पुथी नू एन उठवार दरन कमआ हेलरकदन होले ऑब्जेक्टिव क्वेश्चन, ठीक, मतलब अबड़ा ती एन सहारा होचकदन पच्चा पुथी ती, और एन ऑब्जेक्टिव क्वेश्चन ही ओन्टा पुथी कमआदन होले तंग्है तरती गे। मना ओंगी निमा गे इदी तरु जोक सहारा ख़क्खरओ कालो, जैसे उपन्यास मंजा केरा, ख़ीरी मंजा केरा, लोक साहित्य ता डंडी अरा ख़ीरी मंजा केरा, और मतलब इबड़ा एन जितना भी एन कमआ लगदन ऑब्जेक्टिव क्वेश्चन, इबड़ा एन ईरका रअदन कि आईआरबी नू एकासे क्वेश्चन मिंजकी रई, उत्पाद सिपाही नू एकासे मिंजकी रई, मतलब पिछला बार एकासे मिंजकी रहचा, रेडियो ऑपरेटर नू मिंजकी रहचा, और फिर टीचर आवो जेटेट गुट्ठी नू हूँ क्वेश्चन मिंजकी रहचा होले। तो अन्ने अन्ने क्वेश्चन बरा नाम इया एरोत एंग्है ऑब्जेक्टिव पुथी कमचका बनो इया अक्कुन पूरा मतलब पुथी मल एदोन, निमन एन टॉपिक एदोन, नहीं मला। टॉपिक एन्देर एन्देर पत्त नू एन कमआ लगदन। और अक्कुन जे सिलेबस बरचकी रई, जैसे अक्कुन पूरा नामे चिल्ला बरचकी रई, ओन्टा बैकलॉग वाला बरचकी रई मला। बैकलॉग, जेएसएससी बैकलॉग होतरकी रई, तो कुँड़ुख़ सब्जेक्ट ही, तो अइय्या तो जेताम भी टॉपिक चिच्चका रई, राइटर के नामे रई, अबड़ा हुरमी इया सज्जका रई होले। एन जे ऑब्जेक्टिव क्वेश्चन कमआ लगदन इया। और जे सीजीएल गुट्ठिन तो और उपन्यास गुट्ठी हुरमी दिम कमआ लगदन। अब बंचा हूँ केरकी रई, तैयारी मंजा केरकी रई। बस अक्कुन बरा जोक एरदत होले कि टॉपिक एन्दरा एन्दरा नू एन कमआ लगदन। और थोड़ा सा बचरकी रई, दो चार दिन और बेड़ा लग्गो, यानी कि इन्ना कै तारीख मंजा केरा, इन्ना 3 तारीख, शायद 2-3 तारीख, डेट एंगा याद मल लग्गा लगी होले। इन्ना 2 या 3 अप्रैल मंजा केरा होले, ओ सॉरी, मई, 2-3 मई मंजा केरा। तो बरा पहले टॉपिक एरदत, इदी ख़ोख़ा और कत्था ननोत कि एन्दरा एन्दरा इया ती ख़क्खरआ ओंगी एरा गे। शायद धुंधला एथरआ लगी होतन, लेकिन बरा एरदत होले, एन्दरा एन्दरा रई थोड़ा बहुत एथरओ कालो आई मला। तो एरदत होले, पहला एन ओन्टा कमचका रअदन होले, फर्स्ट रई ख़द्दी चंदो, ईद क्लास 10 क्लास ता हिके, और जो कलर बचचका रअदर होते, अख़आ लगदर होते। इया रई महरस अरा भगतस, छैना भैना, अंगरिया लोहरा, ठीक मला। और अन्नेम रई कैलास अरा बंके, फिर सरू कुमारस, कुक्कोस अरा बछरू, फिर मोधु खाड़ अरा भेटांगो। मोधु खाड़ अरा भेटांगो। फिर अन्नेम नौरी अरा जुगियस गही केंद्रा। तो ई 10 क्लास ता हिके, 10 क्लास आवो, जैसे अक्कुन उत्पाद सिपाही आबोर गे बग्गे ती बग्गे चाड़ मनो। तो इद रई होले और फिर बरा एरदत होले जोक। शायद साफ मल एथरओ होले टेंशन अमके होएन, बचआ चिआ लगदन, शायद अत्रुम बुझुरके बग्गे ती बग्गे। इद हिके खीरी झरिया। महावीर उराँवस गही टूड़का खीरी झरिया, इया ती हूँ ऑब्जेक्टिव दिम कमचका रअदन एन। शक, शक मतलब शंका। खीरी झरिया तो हुरमी टीप गही टूड़ुस महावीर उराँव हदिम रअस, होरमर गे अख़दर होतकन, बचचका रअदर तो। फिर ई झारखंड खतरी, पचगी परिया, और अन्नेम रई होले मैना, बंडा अल्ला, इयाद नुम उज्जना, फिर रई बेड़ा गही मेखना, जितिया मन। तो ईद हिके होले, ईद ग्रेजुएशन ता पुथी हिके, मतलब खीरी झरिया पुथी गही नामे रई होले, राइटर हिकदस प्रोफेसर महावीर उराँव। तो बरा और हूँ एरदत होले, और पुथी, इदी बाद नाम और जो कत्था ननोत। जैसे और रई उपन्यास पुथी, उपन्यास पुथी नू सिंदरी, इदी भी ऑब्जेक्टिव बंचा केरकी रई। ई नेलन्ता गही अंजेला, अंजेला टीप गही ऑब्जेक्टिव बंचा केरकी रई होले। फिर मतलब ई नेलन ता ओन्टा उपन्यास पुथी दिम हिके ईद हूँ। फिर ई नेलन ता एड़पा उर्बनी, ई नेलन ता एड़पा उर्बनी, इदी गही ऑब्जेक्टिव बंचा केरकी रई, और ईद बंचकी रई पढ़ुआ खेड़ो या सेड़ो, ई टीप नू बंचकी रई होले, ई नेलन ता एड़पा उर्बनी गही। ओन्टा रई नम्है एड़पा, नम्है एड़पा, ईद उपन्यास पुथी हिके होले, और अन्नेम एरोत जोक, और ओन्टा जैसे रई, पीजी लेवल ता पुथी हिके ईद खतरका रोपनस गही तुंगुल, खतरका रोपनस गही तुंगुल, ईद भी पीजी लेवल ता हिके, से बबलू तिर्कीस गही, टूड़ुस बबलू तिर्कीस हिकदस। अइसन रई अब नाटक पुथी। नाटक पुथी नू एन्दरा एन्दरा नू कमचका रअदन। नाटक पुथी नू रई भरिया, खल्ली अयंग, अरा अयंग जिया। इदा तीनों गही ऑब्जेक्टिव बंचकी रई होले। फिर बरा एरदत होले अगला एन्दरा कमचका रअदन। नेक्स्ट रई होले कुँड़ुख़ लोक साहित्य, जे इया ती बग्गे ती बग्गे मेन्ता मेनी होले, ई मतलब ई पुथी ती कुँड़ुख़ लोक साहित्य अगर इया ती टीप एन्दरा एन्दरा रई, नेर सहिया, नेर सहिया, नेर सहिया टीप, ठीक मला। इया ती मेन्ता मेंजकी रई होले, आईआरबी नू पिछले साल अब 2017 नू मेंजकी रई, पुना खंजपा गही महबा, इया ती मेन्ता मेंजकी रई, फिर चाला सोड़ी, फिर इन्नेम लोड्ढो सेंदरा, रई लोड्ढो सेंदरा, फिर बेंजा लड्डू, फिर ख़द्दी परब, बेंजा लड्डू एन्दरा बअनर, इदिन भी अक्कुन तो क्लास एंग्है चलरती रई, तो जो आलर क्लास नन्ते रअनर रई मला। तो बेंजा लड्डू इबड़ा गुट्ठी मंजा केरकी रई, लेकिन अइय्या भी। फिर अन्नेम रई ख़द्दी परब, करम परब, ख़द्दी परब, करम परब, फिर करमस दरा धर्मस, करमस दरा धर्मस, अड़ंग बड़ंग गड़बड़रना, रुइदास ता कुँड़ुख़ बेलस, फिर मंदर अख़ु उर्बनी, लोधरर अरा असुरर, चिच्ची चेंप, असुरर अरा लोधरर, और अन्नेम रई होले बरगी घोड़ो, जतरा अरा सेंदरा। तो इबड़ा जितना टीप रई कुँड़ुख़ लोक साहित्य, इबड़ा ती हूँ ऑब्जेक्टिव क्वेश्चन मंजा केरकी रई होले, बंचा केरकी रई, तैयार रई, ठीक रई। और बरा एरदत होले जोक फिर ई कार्तिक उराँव, ईस गही पत्त नू टूड़का रई होले जोक। फिर टाना भगतर, इया ती क्वेश्चन हमेशा मेंजकी रई होले, टाना भगतर ओन्टा टीप मनी, इया ती क्वेश्चन मेंजकी रई होले बग्गे। टाना भगतर की क्वेश्चन मेंजकी रई, आईआरबी आबो नू मेंजकी रहचा होले पिछला खेमा हूँ। फिर राय साहेब बंदीराम उराँव, ईस गही भी मेन्ता मेंजकी रई। झारखंड राजी नू ईस हूँ आगम नलख नंजका रअदस होले ई मला। तो ईस गही पत्त नू हूँ मेनी। फिर फग्गु चंदो, ईद क्लास 9 ता हिके। तो ईद उत्पाद सिपाही गुट्ठी आबो या तो, हाँ, उत्पाद सिपाही आबोर गही लिए ईद मेन्ता मेना ओंगी इबड़ा ती। तो और नन्ना ता हूँ मेना ओंगी, काहे ग्रेजुएशन लेवल ता रई तो मना ओंगी कि इया ती मइय्याँ गूटी मेना ओंगी, ऐ मला। तो फिर अमके तेंगा अलखोर। अइय्या ता टीप रई एन्दरा एन्दरा, फग्गु चंदो क्लास 9th आबो ती, चिगला अरा हाथी, अमके तेंगा अलखोर, दुलो, चेंठ बंदरा, कोड़ा राजी, एरा, कोड़ा राजी ती मेन्ता मेनी चिओ लेका अयंग। गुमला कछैरी गुस्ता बड़ा मन, ईद हिके 9th class ता हिके होले। आ फिर असन ग्रेजुएशन पुथी उड़ियारा पिंजड़ा ता मैना। टूड़ू ने हिकी डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर, ठीक रई मला। इया टीप रई सोना, झरियो मला झरना, परता नू चिच्च, फिर एन्दरा रई सीधा, 4 नंबर, 5 नंबर रई रिश्ता, 6 नंबर रई उड़ियारा पिंजड़ा ता मैना, गुचा पद्दा किर्रोत, चाह बगान, कौड़ी, जतरस ही चंदो। और इदी के अलावा डंडी हूँ रई, अदिन एन मल कमचका रअदन अक्कुन इया, लेकिन अदी संगे संगे डंडी हूँ ख़क्खरो कालो। डंडी पुथी हूँ रई, आद हूँ ख़क्खरो कालो होले। डंडी पुथी मतलब छटचका छटचका डंडी रई, जैसे अक्कुन एरदर मला हन्नी नू बैकलॉग आबो नू एरके देखला सिलेबस एरके बढ़िया ती, एन्दरा एन्दरा रई। अइय्या ता जोक तिंकम हिचकन, जैसे टाना भगतर अदिन तिंकम हिचकन, फिर जतरा अरा सेंदरा आद हूँ रई, फिर अड़ंग बड़ंग गड़बड़ना आद हूँ रई होले, फिर और अन्य अन्य चैप्टर रई, फिर राय साहेब बंदीराम उराँव आद हूँ रई होले। फिर अंजेला भी रई। तो अक्कुन जे बैकलॉग रई, पूरा पुथी की नामे चिचकी रई औंगे, और ओरे ता नू मल्ला चिचका, तो अबड़ा ती हूँ, मतलब इबड़ा ती हूँ मेन्ता मेनी, अबड़ा नू हूँ मेनी। और इया तो मेनो दिम जे इया सिलेबस चिला उसकी तो। इबड़ा की पूरा ऑब्जेक्टिव क्वेश्चन तैयार मंजा हेलरकी रई होले ठीक रई। और इदी के अलावा डंडी भी ख़क्खरो, जैसे डंडी रई ख़द्द परिया, हीरा नागपुर, फिर मतलब इया एरके सिलेबस, जैसे सिलेबस की वीडियो कमचका रहचकन, इया एरके जितना भी सिलेबस नू डंडी पुथी रई, आद हूँ रई, आद हूँ ख़क्खरो कालो इया संगे संगे, ठीक मला। जैसे इसन एरा डंडी, डंडी नू एन्दरा एन्दरा रई, जतरा, ईद सिलेबस नू ईद हूँ रई, ख़द्दी, करम, ख़ेड्ड चम्बी, इबड़ा ती मेन्ता हमेशा मेंजकी रई मझी मझी ती। फिर ख़द्द परिया, हीरा नागपुर गही खुर्जी, खोरना साहे, यानी कि खोरना साहे, जुड़ी पेल्लो, लोला रागे, इबड़ा ही ऑब्जेक्टिव मल्ला कमचका, इबड़ा ही डंडी चिचका रई, ठीक मला, इया मझी मझी ती क्वेश्चन मेनी, इया डंडी कमचका रई, डंडी नीदिन एरना मनो, दिघा दिघा डंडी मल्ला, एक एक पेज की डंडी रई होले। फिर रई रासी सुखे गही अलखा अमके, फिर रई असपैड़ा, फिर रई आर पोस ओर। इबड़ा डंडी ती मेन्ता मेंजकी रई होले। और जे IRB अपन ने क्लास में अबड़ा तो दव ती अख़ानर कि इबड़ा ती मेन्ता मेंजकी रई कि मल मेंजकी रई, तो इबड़ा ती मेन्ता गुट्ठी मेंजकी रई होले। काहे कि अबड़ा ले एन कुछ पच्चा बो, यानी कि प्रीवियस ईयर ला क्वेश्चन गुट्ठी एदाचका रहचकन, तो अबड़ा ती इबड़ा ती मिलरई होले। तो ने क्लास ननर अबड़ा तो अख़ाल रई ती मिलरई। तो टॉपिक गुट्ठी ईरका होले एन्दरा एन्दरा रहचा ही मला। इबड़ा टॉपिक ती उर्मी ती मेंजका क्वेश्चन रई। ना भी जैसे अक्कुन डंडी एदाचकन मला, डंडी, अक्कुन बैकलॉग आबो नू एरके दिखला, उर्मी, मतलब सिलेबस नू जितना भी रई, निमा गे इसन टॉपिक अइय्या मिलवा के दिखला ई वीडियो ती एरा काला दरा। उर्मी इय्या ती ऑब्जेक्टिव कमचकन, लेकिन डंडी ही अरदन कमा, डंडी इसीलिए कम, मल कमचकन कि डंडी एन चिआ लगुन। मतलब, अधिक ही ऑब्जेक्टिव मल कमोन, आ डंडी ख़क्खरो कालो। ठीक रई मला। आ डंडी ती एरा होदर होले, अधिक भी ख़क्खरो कालो संगे संगे। और बाकी तो जितना खीरी रई, उपन्यास रई, नाटक रई, उर्मी गही ऑब्जेक्टिव बंचा केरकी होले। तो एन्ने बेसे कमचका रई होले, आई मला। ते हुरमी ऑब्जेक्टिव क्वेश्चन कमचका रई, एन्ने पुथी मल्ला, इदु ऑब्जेक्टिव क्वेश्चन रई। मतलब पूरा खीरी मल्ला इय्या ऑब्जेक्टिव क्वेश्चन खाली एन छाटा छाटा दरा कमचका रअदन कि एका एका बेसे मेन्ता मनी अन्ने बेसे। अगर इसे कुन क्लास चलआ लगी तो खीरी एन, मतलब खीरी हूँ तिंकरदन संगे संगे तो अबड़ा दव ती बुझुरनर होले, मतलब कि खीरी, मतलब ऑब्जेक्टिव क्वेश्चन एरते एरते पूरा अबड़ा खीरी याद मंजा केरकी रई। आई मला। तो अगर नीम एन्ने अख़आ बेद्दर कि अगर खीरी मेन्ना रई, ऑब्जेक्टिव क्वेश्चन तो एन PDF कमचकन ती इदी के लिए नीम संपर्क नन्ना पड़ारओ, आई मला, संपर्क नंबर चिआ लगोन इय्या, या तो डिस्क्रिप्शन नू चिआ लगोन, नहीं तो फिर स्क्रीन नू ख़क्खरो कालो संपर्क नंबर। अक्कुन एन तो रिकॉर्डिंग नना लगदन वीडियो, आई मला, तो रिकॉर्डिंग नू डायरेक्ट एन नंबर मल सजआ लगदन। तो लास्ट नू एन रिकॉर्डिंग नंजका ख़ोख़ा स्क्रीन नू नंबर चिआ लगोन होले। तो अइय्या ती नंबर थ्रू कॉल ननर दरा होआ होदर होले ई पुथिन, ई पुथी मतलब इदिन एन कमचका रअदन तो इदी के लिए अक्कुन सरियाचका रअदन, सरियाचका रअदन तो नीम फोन ननर दरा पहले अगर नेकालम खेंदना रई, होले ऑर्डर नन्ना पड़ारओ पहले, आई मला, यानी कि फोन ननर दरा बअना पड़ारओ कि एंगा चाड़ रई पुथी गही, होले होआ ओंगदर होले। तो पुथी कम अक्कुन तो खाली अक्कुन टाइपिंग नंजका रई, मतलब, अदिन टाइपिंग ननर दरा उइय्या चिचका रअनर, तो अदिन एंगा अक्कुन सरियाना रई होले, तो अक्कुन बेड़ा लग्गो, 2-3 रोज, जैसे ना 5 तारीख मंजा केरा, 3 तारीख मंजा केरा, तो हाँ, 7-8 तारीख, 9-10 तारीख गूटी ईद कंप्लीट मनो कालो। अगर नेकाल चाड़ रई, अगर फोन नना ओंगदर एन नंबर चिआ लगोन होले स्क्रीन नू। और नेकाल क्लास नन्ना रई, लेकिन क्लास चलते हो रई, लेकिन क्लास तो मुंजरने वाला हो रई, जो क्लास मझी नू अड़चा केरकी रई तो बीचे नू कोरओर होले दव घत मा लग्गो। अगर नेकालम क्लास नन्ना रई होले अगर ऑब्जेक्टिव पुथी खेंदा तिखला, एकर बाद फिर नीम क्लास नन्ना रई होले जुक्की नुम क्लास नन्तोन, लेकिन इय्या एन्दरा हूँ मल चिओन। मतलब PDF एन्दरा, PDF गुट्ठी मल ख़क्खरओ, एन खाली खीरी तेंगा ओंगदन। मतलब एन्ने एन स्क्रीन नू बरओन, नीम खाली खीरी मेन्ते रअके होले। पुथी ले होके अरा मेन्ते रअके, तंगआ ती। तो ई वीडियो नू इदिम रहचा होले, अगर निमन लग्गो कि हाँ, खेंदना चाही तो खेंदा ओंगदर, काहे कि इद अक्कुन भर मल्ला, इद अक्कुन जितना भी झारखंड बरओ एग्जाम, इया सहड़ा चिओ, जितना भी ऑब्जेक्टिव काम करदन, ठीक रई। और जोक इया और हार्ड मनो, जैसे ग्रामर हूँ एन कुछ जोक तंगआ तरती एन इदिन कमना की ग्रामर हूँ एन कमचका रअदन, लेकिन ग्रामर हूँ कमचका रअदन, मतलब तो आद हूँ हिंदी नू लेकिन मल्ला टूड़का, कुँड़ुख़ नू खाली टूड़का रई। एन कुँड़ुख़ दव ती बुझुरदर अबड़ा ले कोड़े रई ग्रामर। इया अदिन हूँ ऐड ननोन चिओन, अब बुझुरआ चाहे मल बुझुरआ, ईद ऐड नंजका रओ इय्यम होले संगे में। एन तंगआ तरती इया ही, इया शॉर्ट शॉर्ट नू कमना ही चिहुट नंजका रअदन, दीघा दीघा मल टूड़का रअदन, सन्नी सन्नी टूड़का रअदन। ठीक रई मला। ते पुथी नू एरदर होले लंबा लंबा चिचका रई। लंबा लंबा मतलब अइय्या दिम एन हूँ सहड़ा होचका रअदन, अबड़ा पुथी तिम सहड़ा होचका रअदन। लेकिन अबड़ा नू पूरा एकासे दीघा रई तो थोड़ा पूरा बारीकी ती रई अबड़ा नू भी। लेकिन इया एन शॉर्ट नू कमचका रअदन होले ग्रामर पुथी। अदी संगेम और जोक हूँ ख़क्खरओ कालो, जैसे कुँड़ुख़ ही परिया, परिया ही भी कमचका रई ऑब्जेक्टिव इया होले, अदिन मल्ला इसन मेंशन नंजका। और जैसे और ए परिया मंजा केरा, उद्भव विकास मंजा केरा, ठीक रई मला। तो अबड़ा हूँ सज्जका रई होले इया, ई पुथी नू, एन जे कमचका रअदन ऑब्जेक्टिव इया। तो नेका ले चाड़ रई ऑर्डर, फोन नना दरा ऑर्डर नना चिआ, ओन्दा पुथी एन कमअर दरा उइयोन, मतलब, जायगो आलर बओर ओन्दा एन कमअर दरा उइयोन, फिर उन्दुल एन आरिन मेख़ोन, या तो फिर एन अड्डा तेंगोन चिओन असन बरना मनो। अय मला, फिर बरआ दरा अस्ते की अपना पुथी रिसीव ननके तिखला। अदिक ले पहले ऑर्डर नना पड़ारो लेकिन। काहे कि एग्जैक्ट एकदम ढेरे कमअर दरा तो एन मल उइयोन, मना ओंगी नीम बचचका रअदर तो मा हूँ खेंदोर अय मला। तो एन अबगे तो एक बार कमअर दरा मल उइयोन, पहले ऑर्डर जायगे जोरा ओन्दा मल एन कमअर दरा उइयोन। काहे कि ईद एकसन हूँ ख़क्खरओ मला, ईद एंग्है दे भर ख़क्खरओ, ठीक मला। एन जितना ईद ऑब्जेक्टिव कमचका रअदन, एन एकसन बओर कि एन असन काला दरा बेद्दोन तो असन मल ख़क्खरओ, ईद एंग्है देम ख़क्खरओ, और राँची नुम ख़क्खरओ कालो, राँची नुम। ठीक रई। तो नेका चाड़ रई ऑर्डर फोन नना दरा ऑर्डर ननके तिखला होले। ई वीडियो नू इन्दम होले, आनंद रिम डाउट रई होले नंबर चिओन दिम, अइय्या ती फोन नना ओंगदर, अइय्या ती फोन नना दरा मेन्ना ओंगदर होले। और नंबर ते एन्ने चिच्चिका हूँ रअदन, जोक वीडियो नू, ने वीडियो रेगुलर एरदर, मतलब, ऑर्डर ले पता रई होता एंग्है नंबर। मतलब, व्हाट्सएप नंबर हूँ चिच्चिका रई और कॉलिंग नंबर हूँ चिच्चिका रई, दुइयो चिच्चिका रई। तो अगर इया नंबर, इया हूँ नंबर चिलगोन, लेकिन मल चिओन से कत्था मल्ला, अगर मल चिच्चकन होले एंग्है हुरमी वीडियो नू एरके स्क्रीन नू मइय्याँ ख़क्खरओ कालो वीडियो होले। स्क्रीन नू लिखचका रई फोन नंबर, व्हाट्सएप नंबर, लेकिन इया हूँ चिलगोन। एंग्है टेलीग्राम चैनल गुट्ठी तो अक्कुन इबड़ा नू एन लिंक मल चिच्चका रअदन, लेकिन एंग्है टेलीग्राम चैनल हूँ रई, झारखंड झरना नना दरा सर्च लओर मला टेलीग्राम चैनल हूँ तो ख़क्खरओ कालो। झारखंड झरना। तो ठीक रई, इन्ना इन्दम। बाकी नीम फोन नना की मेनके तिखला, पुथी गा ऑर्डर ननके तिखला नेका होना रई अबड़ा। और ओन्टा कत्था, मल बाचका रअदन अक्कुन वीडियो तनी शेयर ननके चिके होले, खासकर मला। नेका चाड़ रई ऑर्डर अगर मना ओंगी नीम एरा लगदर नीम मल खेंदोर, लेकिन नेका चाड़ रई ऑर्डर भाई तो खेंदोर दिम पुथी। तो नीम बचचका रअदर ओंगे मल खेंदोर, लेकिन ने मल ईरका रअनर ऑर्डर तनी शेयर ननके चिके वीडियो हूँ, अब लाइक ननके चिके, काहे कि नीम कंजूसी बड़ी नंदर होले। लाइक गुट्ठी नना मल नंदर वीडियो गुट्ठी। ओन्टा हूँ दव ती एन खिसारा खिसारा नेकिम नेकिम जोक आलर तो दव ती शायद नन्नर, शायद मला नन्नर दिम, लेकिन एन मजाक नन्दन, लेकिन लाइक बड़ी लेकिन कम नंदर होले, मना पड़ारो। हाँ, वीडियो शेयर जरूर ननके चिके, नेका चाड़ रई पुथी अबड़र खेंदोर तिखला होले, अबड़र, मना ओंगे अबड़र मल बचचका रअनर पूरा पुथी ती, ये तो ऑब्जेक्टिव ती एरा एरा कम से कम ऑर्डर ले तो बरओ कालो मला। तो वीडियो जरूर शेयर ननके चिके। तो इन्ना इवंदम होले, ठीक मला। अगेन ते होरमारिन फिर तो जोहार अरा ओलग्गी होले।